तहूँ बने गड्डन, अउ हम मन गड्डन छोटू। एक हफ्ता बाद हमन ला एक नया शॉप के नाम मिलने वाला है, निमी भजिया सेंटर। निमी चाट सेंटर के पश्चात निमी भजिया सेंटर। आज रात दिन में करेला साग चूरी दादा, एक पूरा नहीं खाए। देख। जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। अउ मैं अरुण पैगंबर, मोर यूट्यूब चैनल पैगंबर ब्रदर्स में आप जम्मो झन के स्वागत करत हूँ अउ संगे संग जोहार करत हूँ। अउ संगवारी हो, आज हमर लोक प्रयाग परिवार के कार्यशाला के आज सातवां दिवस हे। अउ आज चाय नहीं पीना भैया, एती आते हैं। अउ आज मेस ड्यूटी, मतलब खाना बनाए के जो जिम्मेदारी हे, वो पूरा म्यूजिशियन के हे, नाश्ता अउ खाना के। तो आओ देखथन, पहली बार तैयारी का हे, पहली बर्तन ला धोए लगी। अउ भुवन भाई, लोकेश की तो ड्यूटी आप मन जानते हो। विक्रम भाई म्यूजिशियन के निर्वहन करवाते हैं, मतलब काम के। बर्तन बना। ये गलत बात बोला थे विक्रम भाई। बर्तन धोए लागी कि खेती आगे। बर्तन पहली साफ करना हे, चलो, ओकर बाद हम नाश्ता के तैयारी करबो। सुन ना, भाचा ना, नाश्ता में ना ये बनाबो का डुस्का। सुन ना, नाश्ता ना बनी रे, बता, मैं पैसा दे दूँ, मैं लाऊँ। हाँ, पोहा वाली बना, चल, हम दे दें पैसा। चल, हमारी मेस ड्यूटी जैसे हमारी इसे, तो अभी इतनी भुवन अउ लोकेश ला मिले हे म्यूजिशियन के जो प्रैक्टिस हॉल हे, सुन ना, ओला तैयार करे के, सेटअप रेडी करना हे। पानी वानी दो। ले। अच्छा से वाला फोल्ड कर भाई, ताकि हम प्रैक्टिस कर सकन। अब आज हमारे प्रैक्टिस के सातवां दिवस हे। लोकेश भाचा, इंट्रो। सप्तम दिवस। देखा बोला भाई, मन काम चोरी करत हे, हमन काम में छोड़ के घूमे आए। भाई, तो थोड़ा टाइम लगता है यार, पोहा बनाते हैं, अभी बर्तन धोवाई। ये वाला बर्तन धोना है, अच्छा, वो पत्ती तेल है। चलो संगवारी हो, आज म्यूजिशियन की तरफ से नाश्ता बनना हे अउ हम सोचे कि हम भजिया बनाबो करके, अउ ओकर लिए पूरा कलेक्शन चलत हे। भाई मन जात हे। आज नाश्ता में भजिया बनवाबो, रोज पोहा वाले खाए। तो ये दे, 100 हो गए, दो तुम दोनों को। अभी दो तब तो। मोर विक्रम भाई तू। हाँ, चल, मोर नंबर में। काकर हरे? मोर विक्रम भाई। अरे, मोर आईडी में फोन पे ओ काका, सुन ना, सुन ना, ये छोटे, छोटे, पैसा दे दे तो काका दे, नहीं भाई, एको पैसा नहीं दे, मोर विक्रम भाई बस की तरफ से कहा। आज ले लीजिए, आदमी मनो, मोर पैसा दे दे। देना दीदी। अच्छा, एक बता, मैं एक सवाल पूछना चाहता हूँ, रुक जा। बेटा, ये बता, संगीत विधा के हिसाब से सबसे पहले कोन रखे गए हे? गायन ला। अरे, मोला दूसरा में का रखे गए? संगीतकार ला, ठीक, मतलब वादन ला। तीसरा में का रखे? नृत्य ला। तो हिसाब से फिर सिंगर मन ला 100 देना चाहिए। हाँ, 50। वादन वाला मन ला 50 अउ नृत्य वाला मन ला कुछ नहीं। 10। सुन ना भाई। नहीं, 10। नहीं भाई, हम लाबो, हम लाबो। तोर पर देख साहू जी, मैं ये वीडियो साथ कहता, तोर पर भरोसा नहीं, सुना, सुना, तोर पर भरोसा नहीं भाई, ते उठा उठा देबे पैसा, बिल्कुल भरोसा नहीं तोर पर। भजिया लाने नहीं, बेसन लाने। संगवारी हो, हम भजिया बनाए के तैयारी करत हन। अउ चटनी हम लोग चटनी मैं बनाऊँ, मैं। अउ हमन किचन में आ गए, किचन पूरा तीड़ी बीड़ी हे, अस्त व्यस्त। माधव, माधव सर, आज हमन ड्यूटी बताओ। आज 50 चटनी बनाना है, काट के रखो, मैं आता हूँ दुकान। खाना है यार। 1 लीटर। और सोडा हल्का। अब हमर करण भाई की ड्यूटी हे। आप देख सकते हो साफ सफाई कैसे करण भाई। भाई मजा आते। ए मेरे भाई करण। अरे छोटू, अरे खा ले पहले माँ की बात जाती। नहीं भैया, जल्दी भजिया बनाओ, चटनी देवेगा। और भाई मल्टी टैलेंटेड कलाकार हरे। अउ सुन ना, भाई सुन, करेला भजिया बनाथन। विक्रम, करेला भजिया बनाथन। टमाटर भी। करेला भजिया। करेला भजिया बनाओ। करेला भजिया सही रहे। करेला। और छोटू कुछ बोलना चाहते, दो शब्द रखना चाहते। आज रात दिन में करेला साग चूरी दादा, एक टुकड़ा नहीं खाए। देख भाई, करेला मत बना। सही बोला तो यार। नहीं, नहीं, मैं खाना नहीं खाऊँ, मैं उपवास हूँ आज। क्या बोले? आज शनिवार, आज शनिवार है। आज शनिवार, आज शनिवार, मैं उपवास हूँ। मैं खाता हूँ भाई। सुन ना, रविवार है ना, बुधवार है। आज बुधवार है। वाह। चल यार, चल, चलो, चलो। चलो। और जिस हिसाब से देखा जाए तो रमेश देवदास डांसर के हेड होते हुए भी काम वाम कुछ नहीं कर रहे हैं। काम करना है। पर्चा देना, काला कहूँ। पर्चा दे दो, प्यार से सब लाइक क्रोक इते। एक साथ बीट टू बीट, 1, 2, 3, 4। 4, हाँ। ए, चल, डिस्पोजल उठा। बोल, बोल। मोला का बोला जाता? ये लो, इसको ले जाके ना उस डस्टबिन में डाल दो, ठीक है? विक्रम भाई ऑर्डर कर सकते हो यार। सोडा भी मंगा दो। ए, तैयारी। गलत मत देख यार। प्याज काट देती, होती होती। अब संगवारी हो, प्याज के कटाई चालू हो गए। प्याज कटाई चालू हो गए मौसम विभाग के हिसाब से। विक्रम भाई प्याज काटे थे, नूतन कुछ करत हस नहीं? हाँ, ठीक है। कुमेश जो अपन एक टाइम रहिस कुमेश, जब मास्टर शेफ रह चुके हैं। ये है, क्या नाम? मिर्चा अभी तो मिर्चा सब बड़ा करने हो। हाँ, तो तलबो ना, लीना मिर्चा तल देबे। लेकिन हमारे एक हफ्ता बाद हमन ला एक नया शॉप के नाम मिलने वाला है, निमी भजिया सेंटर। निमी चाट सेंटर के पश्चात निमी भजिया सेंटर। भजिया सेंटर। जेकर मेन कर्ता धर्ता है, वो भजिया बनाने वाली है हमारे गायिका। सुधा। अच्छा से बना जी बेटा भजिया, ठीक है, मैं आ रहा हूँ चेक करे बर। अब वन भाई पूरा अपन काम धाम ला छोड़ के यार घर में, भाई इतना बिजी मत रहा ना यार, हो गए तो काम। काम करे के बाद ही एती हो ना, ऐसे मत बोलना सर। चल ठीक है, सॉरी। हमर काम निरंतर जारी है और हमर साहू जी की निगरानी में पूरा आप देख सकते हो भुवन भैया काम करके। दुर्गेश नाई, 20 रुपये दाढ़ी, खा खाओ रे। और भुवन भैया था कि रमेश, ये क्या तरीका है बेटा? ये हमर सारवा जी और सब झन। मोला नहीं डाले ना, चल ठीक है ना। बेटा ग्रुप में देखो ना स्टेटस तुम लोग यार, मैं ग्रुप में दे दिया हूँ। और परमिशन के और साथ ही साथ बड़ सौभाग्य की बात है कि आज हमारा आदरणीय पापा जी अभी आज हमारा हेल्प कराथे। और साथ में राकेश है, राकेश मान फोटो खिंचावत बर रखे और जोन काम होथे सब निगरानी होवथे। कैसे नूतन बेटा, भजिया सिराय मत ना। सुना बेटा, ते का करथस यार? अच्छा, ये रसोई वाली वाले इसका। सोडा कहाँ रे? ये ठंडा सोडा डालो, भजिया, भजिया। लुचलुचा होगा तो। पूरा डालो ना। गाढ़ा कर दे बेटा, पतला करो ना। मैं तो हाथ यार गाढ़ा। भगवान जी भोग लगा पर लेगा। अब सुन ना रे, वो ऐसे वाला करना है, टप्पा वाला नहीं, ऐसे ऐसे वाला करना। वाह, वो काबू में से निकला जब वो भाई। जा, यहाँ देखा तो मैं तोर प्रूफ रखे हूँ, प्रूफ। देख तो खावत कि नहीं खात, नहीं खात हुई तो वापस ला, नहीं खात तो वापस ला बोल भाई के। हमारे एक हफ्ता बाद हमन ला एक नया शॉप के नाम मिलने वाला है, निमी भजिया सेंटर। निमी चाट सेंटर के पश्चात निमी भजिया सेंटर। भजिया सेंटर। जेकर मेन कर्ता धर्ता है, वो भजिया बनाने वाली है हमारे गायिका। सुधा। अच्छा से बना जी बेटा भजिया, ठीक है, मैं आ रहा हूँ चेक करे बर। अब वन भाई पूरा अपन काम धाम ला छोड़ के यार घर में, भाई इतना बिजी मत रहा ना यार, हो गए तो काम। काम करे के बाद ही एती हो ना, ऐसे मत बोलना सर। चल ठीक है, सॉरी। और भजिया के टेस्ट बहुत अच्छा है। मोर भोग ला बाटे। भजिया को देखने के लिए दर्शकों का माहौल। देखिए, अरे माधव, अरे लाडू में देखिए, अद्भुत भजिया है, देखिए, अद्भुत भजिया है। जैसे वो कच्चे बेसन को हम वो घोल के डालते हैं, उसमें पक के निकलता है। देखिए, क्या बात है! अरे अरे, चमत्कार, चमत्कार गुरुजी। सर जी, आप मन ये भजिया के बारे में कुछ बोलना चाहो, दो शब्द? आज एक विशेष प्रकार के व्यंजन बनत हे। एमे भजिया में हमन प्याज भी डाले हन, हाँ। धनिया भी डाले हन, अउ कोशिश भी करत हन कि एकर करेला के भी भजिया बनाए। आप देख सकत हो संगवारी हो, करेला भी डाले हे। अउ एक अद्भुत चमत्कार देखो भाई, हाँ। बेसन ला पहले पानी डाल के, नमक डाल के घोले जाथे, अगर तेल में डाला तो पक के निकलथे, चूर के निकलथे, देखो। बना के चूर के निकले हाँ। ओ भजिया ए, कौवा, कौवा ते हट तो। अरे यार, गोदी मीडिया। गोदी मीडिया, अरे यार, मैं इतने बदनाम कर जाते हो। आज हाँ, भजिया मामा। हाँ। वो आज हमर बैकग्राउंड के तरफ से बिल्कुल नहीं है। हाँ। पहली प्लानिंग हमारा मन बस, बस हो गया। हमने दो शब्द कुछ बोलना चाह रहा हूँ। लेकिन पैसा बचा के पूरा काम नहीं करो भाई। अब रुक ना भाई, मोला भी दो शब्द बोलन दे ना यार। दो शब्द। ठीक है संगवारी हो, लाइक करो, सब्सक्राइब करो। भैया, ऐसे मारा के छोटे छोटे पार्टी से। अब हमारे बीच में हमारे इंस्पेक्टर है, ते कोई बोलना चाहते हैं? हमारे मोटू पतलू के इंस्पेक्टर है, का नाम? इंस्पेक्टर चिंगम। अरे डॉग बनेगा डॉग, अरे हम बन गए डॉग छोटू। भजिया, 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 भजिया। अरे, अरे खाने का दिमाग की बात नहीं चलती भैया। अरे भजिया जल्दी बना, खाएंगे, मजा आ गया भैया। और बहुत ही खुशनुमा माहौल है। इस खुशनुमा माहौल में सारवा जी नहीं दिखाते, कार कि सारवा जी ये सब मैटर होते हुए नहीं देख पाते। सारवा जी बहुत दुखत है, काबर कि नेवी भाई जो हरकत है वो सारवा जी बहुत ज्यादा ठेस पहुंचा है। सारवा जी बहुत ज्यादा ठेस पहुंचा है नेवी भाई जो हरकत, बता। सारवा जी, आप लोग कुछ बात पता है? तो पीठ पीछे का होते? भजिया कौन बना पता है? आपके छोटे भाई। नेमी सन, नेमी, का रे? नहीं भैया। नेमी भैया, आप कुछ बोलना चाहत हो का ओकर बारे में दो शब्द? तो का हो गया, भाभी के साथ चल सकते हो? काटे के एकर बारे में बात का बोले, तो बात का बोले जावे बेटा? ए, मैं कुछ नहीं बोला, ब्लॉग में बोल रहा हूँ। अब रिपोल भाई। पूरा भजिया के तैयारी चलत हे, अउ खाने वाला मन पहिली बैठ गए हे। म्यूजिशियन मन के गीत संगीत चालू हे, सब भजिया खा के मस्ती करत हे। और लोकेश जो प्रशिक्षित ढोलक वादक। नूतन। हाय वो, हाय ना, भजिया ला काबर खवाए। थोड़ा थोड़ा सॉस अउ मिर्ची मिलाए। हाय वो, हाय ना। सब ला खिलाए के बाद हमन अंतिम में खावत हन। थके हुए स्थिति में खा के। अहिन भाई कुछ काम नहीं करे, पूरा खरीदता है, पूरा खरीदता है। बहुत अच्छा टेस्ट है।